छो त हिक तरफ़ जेकॾहिं जबल आहिनि त ॿिए तरफ़ समुंड आहे, हिक तरफ़ रेगिस्तान आहे त ॿिए तरफ़ वहंदड़ विशाल सिंधु दरिया। हुन खां अलावा हिन सुहारे सिंध में अहिड़ो मैदानी इलाइक़ो आहे जेको ज़रखेज़ ऐं सरसब्ज़ आहे। सिंध धरतीअ में रब साईं तेल जी दौलत सां बि मालामाल कयो आहे, असां वटि गैस बि आहे, हिन खां अलावा कोयले जी दौलत बि असां वटि। जंहिं धरतीअ खे कुदरत एॾनि फ़ज़ाउनि